एतबार नहीं करना, जानसार नहीं करना, हद से भी ज्यादा तुम किसी से प्यार नहीं करना, हद से भी ज्यादा तुम किसी से प्यार नहीं करना। नमस्ते प्रणाम, हम गीतकार दुर्गेश बेदर्दी और आज सैड सॉन्ग लिखले बनी हद से भी ज्यादा तुम किसी से प्यार नहीं करना। यही धुन पता आप सबके मुखड़ा सुनावे जा रहा बनी, सुनी कैसे बा। जान में हदीरा चाली हलू, मांगे से नूर सजाली हलू, झूठे किरिया खाके आज तू रोवा दिहलू, आ झूठे किरिया खाके आज तू रोवा दिहलू। तो ई रला मुखड़ा। अब आप सबके अंतरा सुनावे जा रहल बानी, सुनी कैसे बा। अजाते बाड़ू ससुरा में क के मन उदास हो, तहरा पकैले रही बड़ी विश्वास हो, धोखा आज दे देहलू बन के तू खास हो, जियता नि जाने अब बन के जिंदा लाश हो, अब कात चिन्हा दिहलू, झूठे किरिया खाके आज तू रोवा दिहलू, झूठे किरिया खाके आज तू रोवा दिहलू। तई रहला अंतरा। और लास्ट अंतरा खातिर आप सब हमारा नंबर पर कांटेक्ट कर सकतानी और पर्सनली में भी गाना लिखावे खातिर हमरा संपर्क कर सकतानी और नया म्यूजिक बनवाए खातिर भी संपर्क कर सकतानी, कम पैसा में ब्रांड म्यूजिक। और रह गई बात लास्ट अंतरा, हमेशा ना गावेनी कि जेकरा काम होई ये गाना जे गाय के जेकरा होई उहे आदमी हमरा से कांटेक्ट करी कि हाँ भैया हमरा ये गाना गावे के बा, ताकि हम फुल अंतरा ना डालनी कि मान ली एगो गाना 10 आदमी गा दियन तो कोनो फायदा केहू के ना होई, ना हमरा होई आ ना जे गाई ओकरा होई। तो ओहि से मुखड़ा और एगो अंतरा हम डालनी ताकि एके आदमी के गाना हम लिख के दे देम और उहे आदमी गाई। तो चली पर्सनली में भी गाना लिखावे खातिर चाहे म्यूजिक बनवाए खातिर हमारे संपर्क कर सकतानी। हमार मोबाइल नंबर बा 99 और हमारा स्टूडियो बा बालाजी रिकॉर्डिंग स्टूडियो, जादूपुर बाजार, गोपालगंज, बिहार में हमारा स्टूडियो बा। आप सब आई, हमारा यहाँ ब्रांड रिकॉर्डिंग मिक्सिंग होला। तो चलिए चैनल के सब्सक्राइब करी, लाइक करी, कमेंट करी और दबा के शेयर करी। नमस्ते प्रणाम, हर हर महादेव, जय हो।